ओम श्री गुरुभ्यो नमः हरि ओम ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनापवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः श्रीरसादनं श्री विघ्नेश्वराय नमः। ओम प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनेपते धीनाममित्रिवत् सरस्वत्यै नमः। ओम त्रयंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् रुद्राय नमः। ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात्। श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः। ओम भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात्। सूर्याय नमः। ओम यो मा अग्रे भागिनकुं सन्तमथा भागं जिगीर्षते अभागमग्ने तङ्कुरु मामग्ने भागिनं कुरु सौभाग्यदेवतायै नमः। ओम इदं फलं मया देवास्तापिदं पुरतस्तमा तेन मे समनावाप्तिः भवेत् जन्मनि जन्मनि। श्री कालभैरवेश्वर स्वामिने नमः। इदं पूर्णफलं समर्पयामि। ओम युवा सुवास प्रवीतागात सौश्रेयान् भवति जायमानः तं धीरा सक्कवय उन्नयन्ति स्वाधयो मनसा देवयन्तः। वस्त्रं गृहाण देवेशा पद्मपत्राय ते क्षणा नानावर्णविचित्राढ्यं सर्वसौख्यप्रदो भव। वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि। ओम नादशब्दमयीं घण्टां सर्वविघ्नापहारिणीं भूतेरस्वनं तेनावेदस्य प्रीतिकारणात् आगमार्थं देवानागमनार्थदक्षिणा आदौ घण्टारवं नित्यं देवताह्वानदक्षिणम् एष रक्षोः श्रीमां सर्वासुरविनाशनः अभ्यर्चा वादयेत्ता मनोहरां देवो देवालये प्रोक्तो देवो जीवः सदाशिवः तदेन निर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। घण्टां पुष्पाक्षते सम्पूज्य ओम विष्णुशक्तिसमत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवी नमोऽस्तुते। भूदेव्ये नमः। जलगन्धादिपचारपूजां समर्पयामि। प्रत्युत्पया धृता लोका देवी त्वं विष्णाधृता त्वञ्चदार्य मां देवी पवित्रं कुरु चासनम् आसनदेवताभ्यो नमः। जलगन्धादिपचारपूजां समर्पयामि। ऊर्ध्वकेश विरूपाक्षे मासुषोन्तपक्षिणे इष्टदेवी शिखावन्दे चामुण्डेः परादिते इति शिखां तद्ध्वा तीक्ष्णदोषमहाकाया कल्पान्तधनोपमा भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञां धातुमर्हसि। ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि फटे जुनियादपि विद्यारम्भे वाहे च प्रवेशे गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्य जायते। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ते। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यस्वरैरपि सर्वविघ्नच्छते तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वेषु कालेषु समस्तदेशेषु वशेषु कालेषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपे भगवान् नाथनमास्तु माङ्गल्याभिवृद्धे हरिः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतरत्वानि धर्मधर्ममा अनन्याश्रयद्वमायेतनापर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं सर्वेष्वारम्भकारेषु भुवनेश्वरः देवादिसन्तनसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनाः स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषन्तमजं नित्यं भजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतेङ्घ्रियुगं स्मरामि। लक्ष्मीनारायणाभ्यो नमः। उमामहेश्वराभ्यो नमः। वाणीरण्यर्भाभ्यो नमः। रामाभ्यो नमः। शशिपुरन्दराभ्यो नमः। अरुन्धती वसिष्ठाभ्यो नमः। दुर्गायै नमः। गणपतये नमः। क्षेत्रपालाय नमः। वास्तुपुरुषाय नमः। पितृभ्यो नमः। पितृभ्यो नमः। गुरुभ्यो नमः। आचार्येभ्यो नमः। देवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामादिदेवताभ्यो नमः।
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायनादि आचार्येभ्यो नमो नमः प्रारंभ काल मुहूर्तमस्तु भवन्तो प्रभवन्तो पूजा प्रारंभ काल मुहूर्त सुमुहूर्त अस्तु कृष्णाद्य भगवतो महापुरुषस्य विष्णोः विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरे श्वेतवाहनः कृपे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरो दक्षिणे पार्श्वे श्रीमद्गोदावर्याः दक्षिणे तीरे गोकर्णमण्डले राष्ट्रदेशे परशुराम क्षेत्रे सख्यपर्वते शालिवार्षिकाब्दे अस्मिन् वर्तमान काल नाम व्यवहारिके प्रभुवाटी षष्ठी संवत्सराणां मध्ये क्रोधि नाम संवत्सरस्य दक्षिणायणे वर्ष ऋतु श्रावण मासे कृष्णे पक्षे अद्य अष्टम्योपरि नवम्यान्तितो वासर संवत्सरस्य दक्षिणायने वर्ष ऋतु श्रावण मासे कृष्णे पक्षे अद्य अष्टम्यान्तितो वासरस्तु इन्द्रवासयुक्तायां शुभतिथिवार नक्षत्रयों गणेशनिष्ठायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्य शुभतिथौ अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य कौशिक गोत्रोद्भवस्य हर्जल त्रिवेदी नामधेयस्य यजमानस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां कौशिकोत्रोद्भवस्य पूर्वी त्रिवेदी नाम्याः सह कुटुम्बानां सह परिवाराणां लक्ष्मी त्रिवेदी नाम्याः कौशिकगोत्रोद्भवाया सह कुटुम्बानां सह परिवाराणां कौशिकगोत्रोद्भवस्य हेमंत कुमार त्रिवेदी नामधेयस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां कौशिकगोत्रोद्भवस्य मीनाबेन त्रिवेदी नाम्याः सकुटुम्बानां सहपरिवाराणां वत्सगोत्रोद्भवस्य भारतीबेन जोशी नाम्याः सह कुटुम्बानां सहपरिवाराणां नारदमहर्षि गोत्रोद्भवस्य हरीश सत्यनारायण बानावर्नामधेयस्य सह कुटुम्बानां सहपरिवाराणां कृष्णत्रय गोत्रोद्भवस्य आशु पांडे नामधेयस्य सह कुटुम्बानां सहपरिवाराणां भारद्वाज गोत्रोद्भवस्य संचिता राघव नाम्याः सकुटुम्बानां सहपरिवाराणां भारद्वाज गोत्रोद्भवस्य यश राघव नामधेयस्य सकुटुम्बानां सहपरिवाराणां गाजरी गोत्रोद्भवस्य रोहित सूड नामधेयस्य सकुटुम्बानां सहपरिवाराणां कौटिल्य गोत्रोद्भवस्य साई कृष्ण मेट्टपल्ली नामधेयस्य सह कुटुम्बानां सहपरिवाराणां भारद्वाज गोत्रोद्भवस्य सिद्धार्थ रमेश नामधेयस्य सह कुटुम्बानां सहपरिवाराणां मात्रेय गोत्रोद्भवस्य सहना कृष्णमूर्ति नाम्याः सह कुटुम्बानां सहपरिवाराणां मात्रेय गोत्रोद्भवस्य पद्मा कृष्णमूर्ति नाम्याः सह कुटुम्बानां सहपरिवाराणां भारद्वाज गोत्रोद्भवस्य डी रमेश नामधेयस्य सकुटुम्बानां सहपरिवाराणां शंक्यवंशगोत्रोद्भवस्य समिता एकनाथ निम्गडे नाम्याः शंक्यवंशगोत्रोद्भवस्य आदित्य एकनाथ निम्गडे नाम्याः नामधेयस्य सह कुटुम्बानां सपरिवाराणां काश्यपगोत्रोद्भवस्य जगदीशयन्ना नाम्याः नामधेयस्य काश्यपगोत्रोद्भवस्य सह कुटुम्बानां कुत्सगोत्रोद्भवस्य प्रणव कुमार सुबोध शुक्ला नामधेयस्य सह कुटुम्बानां कुत्सगोत्रोद्भवस्य प्रियाल प्रणव कुमार शुक्ला नाम्याः सह कुटुम्बानां कुत्सगोत्रोद्भवस्य सुबोध शिवकुमार शुक्ला नामधेयस्य सह कुटुम्बानां कुत्सगोत्रोद्भवस्य रीता सुबोध शुक्ला नाम्याः सह कुटुम्बानां कुत्सगोत्रोद्भवस्य कविशा प्रणव कुमार शुक्ला नामधेयस्य सह कुटुम्बानां भृगुगोत्रोद्भवस्य जयदेव हिरेन्द्र दावे नामधेयस्य सह कुटुम्बानां गर्गगोत्रोद्भवस्य रामचंद्र नामधेयस्य अलिमयन गोत्रोद्भवस्य देवांजना गिरि नामधेयस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणां अलिमयन गोत्रोद्भवस्य सौरव सरकार नामधेयस्य सह कुटुम्बानां कांडेश्वर गोत्रोद्भवस्य गौतमगिरि नामधेयस्य सह कुटुम्बानां सपरिवाराणां कांडेश्वर गोत्रोद्भवस्य अनितागिरि नाम्याः सह कुटुम्बानां अलिमयन नामधेयस्य साधना सरकार नाम्याः सकुटुम्बानां सपरिवाराणां अलिमयन गोत्रोद्भवस्य सुभाष सरकार नामधेयस्य सकुटुम्बानां सपरिवाराणां वरुण देवल्लाचार्य गोत्रोद्भवस्य वरुण राजे नामधेयस्य सह कुटुम्बानां
काश्यपगोत्रोद्भवस्य रोहिदीपक मध्यान्नामधेयस्य सकुटुम्बानां सपरिवाराणां चाण्डिल्यगोत्रोद्भवस्य रौनक शर्मा नामधेयस्य सकुटुम्बानां सपरिवाराणाम् उप्पालगोत्रोद्भवस्य चित्तानक्षत्रे तुलाराशौ जातस्य रिजुल सिंह उप्पल नामधेयस्य सकुटुम्बानां कार्सेल गोत्रोद्भवस्य संजय पाटिल नामधेयस्य सहकुटुम्बानां कश्यप गोत्रोद्भवस्य अनुराग अभिषेक नामधेयस्य सहकुटुम्बानां गौतम गोत्रोद्भवस्य दीपक कुमार पटेल नामधेयस्य सहकुटुम्बानां गौतम गोत्रोद्भवस्य शैखा पटेल नाम्याः सहकुटुम्बानां गौतम गोत्रोद्भवस्य कोहिनूर पटेल नामधेयस्य सहकुटुम्बानां गौतम गोत्रोद्भवस्य रोहिणी भाई पटेल नाम्याः सहकुटुम्बानां श्याम भटुक गोत्रोद्भवस्य युवराज चौधरी नामधेयस्य श्याम भटुक गोत्रोद्भवस्य गायत्री चौधरी नाम्याः सहकुटुम्बानां चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य किंशुक घोषो नामधेयस्य सहकुटुम्बानां चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य शारदा जयसिंह नाम्याः सहकुटुम्बानां चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य विहान घोष नामधेयस्य सहकुटुम्बानां चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य कौत्सव घोष नामधेयस्य सहकुटुम्बानां चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य कमल कुमार घोष नामधेयस्य चाण्डिल्य गोत्रोद्भवस्य मनीष घोष नामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य शांडिल्य गोत्रोद्भवस्य अनूप नंबियार नामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य आलोक मिश्रा नाम्याः सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य माणिक्य महापात्र नामधेयस्य सहकुटुम्बानां सवर्ण गोत्रोद्भवस्य शौविक चक्रवर्ती नामधेयस्य सहकुटुम्बानां सभर्ण गोत्रोद्भवस्य जयिता चक्रवर्ती नाम्याः सहकुटुम्बानां सवर्ण गोत्रोद्भवस्य दीक्षा चक्रवर्ती नाम्याः सहकुटुम्बानां सवर्ण गोत्रोद्भवस्य कृष्णा चक्रवर्ती नामधेयस्य सहकुटुम्बानां अलेबन गोत्रोद्भवस्य अरुन्धती दास नाम्याः सहकुटुम्बानां अलेबन गोत्रोद्भवस्य देवे चन्दास नामधेयस्य सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य विनय कुमार महापात्र नामधेयस्य सहकुटुम्बानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य श्रीनिवास विष्णुपंत कुलकर्णी नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य सहकुटुम्बानां कौशिक गोत्रोद्भवस्य ललित कुमार उमाशंकर नामधेयस्य सहकुटुम्बानां उपन्य गोत्रोद्भवस्य साहिल काजुरिया नामधेयस्य उपमन्य गोत्रोद्भवस्य दीपक शर्मा नामधेयस्य सहकुटुम्बानां उपन्य गोत्रोद्भवस्य अयन काजुरिया नामधेयस्य सहकुटुम्बानां उपन्य गोत्रोद्भवस्य वृद्धि काजुरिया नाम्याः उपमन्य गोत्रोद्भवाय सहकुटुम्बानां वसिष्ठ गोत्रोद्भवस्य नेहा शर्मा नाम्याः सहकुटुम्बानां वसिष्ठ गोत्रोद्भवस्य कार्तिक शर्मा नामधेयस्य सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य प्रदीप कुमार शर्मा नामधेयस्य सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य लड्डू गोपाल त्रिपाठी गुप्ता नाम्याः सहकुटुम्बानां सैनकाड गोत्रोद्भवस्य प्रकाश गुप्ता नामधेयस्य सहकुटुम्बानां सैनकड़ा गोत्रोद्भवस्य तरुण गुप्ता नामधेयस्य सहकुटुम्बानां सैनकड़ गोत्रोद्भवस्य वरुण गुप्ता नामधेयस्य सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य सचिन शरद नामधेयस्य सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य पलित गोयल नाम्याः सहकुटुम्बानां नागस्य गोत्रोद्भवस्य स्निग्ध चंदनदास नाम्याः सहकुटुम्बानां कौशिक गोत्रोद्भवस्य श्री सुगंधा जगन्नाथ ठाकुर नाम्याः सहकुटुम्बानां बोम्मलं गोत्रोद्भवस्य चंद्रशेखर जी नामधेयस्य वीर गोत्रोद्भवस्य प्रशांत अशोक वस्त्रद नामधेयस्य सहकुटुम्बानां औद्गल्य गोत्रोद्भवस्य सरनिक धारा नाम्याः सहकुटुम्बानां काश्यप गोत्रोद्भवस्य प्रथमेश संजय गुप्ता नामधेयस्य सहकुटुम्बानां सपरिवाराणाम् अतः भोगरुद्राक्षमाला वस्त्र समर्पित भक्तानां भारद्वाज गोत्रोद्भवस्य सिद्धार्थ रमेश नामधेयस्य भोगं समर्पयामि। देवंजनगिरी नामधेयस्य अलिमयीन गोत्रोद्भवस्य भोगं समर्पयामि। शाण्डिल्य गोत्रोद्भवस्य किंशुक घोष नामधेयस्य रुद्राक्षमालान् समर्पयामि। भारद्वाज गोत्रोद्भवस्य आलोक मिश्रा नामधेयस्य भोगवस्त्रं समर्पयामि। सवर्ण गोत्रोद्भवस्य शौविक चक्रवर्ती नामधेयस्य भोगवस्त्रं समर्पयामि। काश्यप गोत्रोद्भवस्य प्रदीप कुमार शर्मा नामधेयस्य रुद्राक्षमालान् समर्पयामि। मोद्गल्य गोत्रोद्भवस्य सरनिक धारा नाम्याः भोगं समर्पयामि। काश्यप गोत्रोद्भवस्य प्रथमेश संजय गुप्ता नामधेयस्य काश्यप गोत्रोद्भवस्य
वस्त्रं समर्पयामि यजमानस्य सह कुटुम्बानां सह परिवाराणाम् संकल्पित प्रकारेण आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक नवनवजनित तापत्रय उपद्रव निवृत्ति पूर्वक बाह्याभ्यंतर शत्रु मारण उच्चाटन स्तंभन मोहन आकर्षण विद्वेषण मंत्र यंत्र तंत्र विषचूर्ण प्रयोग भस्म प्रयोग नख प्रयोग जंभीर फल प्रयोग पुत्तलिका स्थापना आभिचारादि कृत्रिम उपद्रवशां तीर्थम शाकिनी डाकिनी भूत प्रेत पिशाचादि कंकालान समस्त दुरितोपद्रव निवृत्ति पूर्वक सदारोग्य प्राप्त्यर्थम अपमृत्यु काल मृत्यु ध्रुव मृत्यु पैशाचिक मृत्यु व्याळ मृत्यु क्षुद्र मृत्यु महामृत्यु दोष पीड़ा परिहारार्थम अग्निभय राजभय चोरभय सर्पभयादि समस्त भय निवारणार्थम अस्मिन् रामेश्वर क्षेत्रे स्थित श्री कालभैरवेश्वर अनुग्रहेण ग्रहे अलक्ष्मी निवारणार्थम महालक्ष्म्याः स्थैर्यता शुभता सिद्ध्यर्थम धन कनक वस्तु वाहन पुत्र पौत्रादि अष्टैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम संकल्पित भक्त जना ग्रहे स्थित समस्त दुरित दोष स्थल दोष निवृत्त्यर्थम उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थे यावशक्ति यथा भक्ति यथा ज्ञानेन अस्मिन् अष्टम्यातिथौ या कालभैरवेश्वर प्रीत्यर्थे महाभिषेक पूर्वक पंचामृताभिषेक स्नान पूर्वक यावशक्ति कालभैरव होमाख्यांगतया विहिते महागणपति पूजाराधन रुद्राभिषेकाख्यं कर्म करिष्ये ब्राह्मण मुखेन कारयिष्ये या हस्ते दूर्वाक्षतान् गृहीत्वा श्रीमन्महागणपति प्रार्थनं च करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत न शृण्वन्नोतिभिः सेदसादनं निर्विघ्नमहागणपतये नमः मनसोद्दिष्ट प्रार्थनां समर्पयामि ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणा सुतः कुक्षोत्साग्रा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराः ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो सर्वणः अंगे चैता सर्वे कलशं समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिगिरी दुरा आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रा सरितस्तीर्थानि जलदानदाः गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गंगाद्या भागीरथ्ये नमः अस्मिन् कलशमध्ये सुप्रतिष्ठितम् अस्तु ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् कलशतलं दशगायत्र्याभिमन्त्र्या सितमग्रषण्णां शुक्लवर्णां त्रिनेत्रां करतसकलशोद्यत्वत्फलाभित्यभित्तां विधिहरिरूपां सेतुकोटिरजूडां भसितसिततुकूलां जाह्नवीं तां नमामि कलशदेवताभ्यो नमः जलगन्धादिपचार पूजां समर्पयामि ओम यो वेदातो स्वरप्रोक्तो वेदां तेज प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलीनस्य यः परसमहेश्वरः स ब्रह्म स शिवः स ऋषिं दस्वक्षर परमसुरा उत्तरतः चण्डेश्वराय नमः इति विसर्जयेत् ओम आपोष्टामयोपवसानो ते साधनामहेरणाय जिक्षसे यो शिवतमो सस्तस्य भाजयते
हनः उषतेरिव मातरः तस्मारङ्गमामो यशिक्षाय जन्मथ आपो जनयथा जनः ॐ उद्यत्पत्रफलाचिरं रविलद्रम्भाभिरालङ्कृते सम्पादे कदलेन सानुटुमे सर्वत्र संवेष्टितं द्वारे श्यामरसम्प्रबद्धमकरादञ्चद्वितानानुतं युक्तं पुष्पफलैरलङ्कृतवतोऽध्यायेन् महामण्डपं यक्षेभ्यो नरक्षेभ्यो किन्नरेभ्यो गोभ्यो देवाद्भ्यो मंडपादेवताभ्यो जनगंधादिपचार पूजा समर्पयामि पूर्वद्वादशेन दात्रेन दक्षिण द्वादशेन झंडान झंडान पश्चिम द्वादशेन जयान उत्तर द्वादशेन शंकरदेन पुष्पदेन द्वारपाल पूजा समर्पयामि पीठ पूजा कृष्य आधा शक्तिर्मा मूलवृत्तिर्मा नमतायर्मा कूर्मायर्मा पृथिवीर्मा सुदार्णमायर्मा दीपायर्मा ध्यानायर्मा कल्पाद्भ्योर्मा मणिमण्डपायर्मा स्वर्णवेदिकाय नमः श्वेतच्छत्राय नमः धवलचामराय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः ऐश्वर्याय नमः मज्ञानाय नमः वैराग्याय नमः अंधकंदाय नमः संविन्नालाय नमः त्वत्वातकपद्माय नमः प्रकृतिमय पत्रेभ्यो नमः विकारमकेसरेभ्यो नमः पंचाशतृर्बीजाढ्य सर्वतत्त्वस्वरूपाय कर्णिकाय नमः अर्कमण्डलाय सप्तद्वाशिलात्मने नमः सोममण्डलाय कामप्रद षोडशकलात्मने नमः वन्द्यमण्डलाय धनप्रदशकलात्मने नमः सत्त्वाय नमः रहस्याय नमः तमसाय नमः मायाय नमः विद्युन्त्रात्मने नमः मम परमात्मने नमः ह्रीं ज्ञानात्मने नमः पीठपूजां समर्पयामि नमः शक्तिपूजां करिष्ये ओम वामाय नमः ज्येष्ठाय नमः रौद्रे नमः काल्ये नमः कलविकर्णे नमः बलविकर्णे नमः बलप्रमथिन्ने नमः सर्वभूतरवन्ये नमः मनोन्मन्ये नमः नमः शक्तिपूजां समर्पयामि ओम नमो भगवते सकलगुणात्मक शक्तियुक्ताय अनन्ताय योगाय योगपतमेठात्मने नमः ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः स्वर्णपीठं कल्पयामि ओम ब्रह्म ऋषिः गायत्री छन्दः कालभैरवेश्वरो देवता ऐं बीजं ह्रीं शक्ते क्लूं कीलकं ह्रां इत्यादि न्यासः ॐ रक्तज्वालजटाधरं त्रिनयनं रक्ताङ्गतेजोमयं हस्ते दण्डकपालपात्रदधतं एकैकरक्षाकरं भीमं कुक्कुरवाहनं भयहरं आनंदकोलाहलम भूतप्रेतपिशाचनाशनकरं वन्दे महाभैरवम् ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरव प्रचोदयात् ओम श्री कालभैरवेश्वर स्वामिने नमः अस्मिन् बिम्बमध्ये भुवावायामि भो स्वाहा कालभैरवेश्वर स्वामिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितो वा संस्थापितो वा सद्धितो वा सुनिर्धो वा सम्मुखे गणो वा सुप्रसन्नो भव क्षमस्व सानिध्यं कुरु ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् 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 ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः इत्यर्घ्यं दत्वा ओम श्री कालभैरवेश्वराय नमः यावशक्ति पंचामृताभिषेक स्नानपूर्वक रुद्राभिषेक महाभिषेक स्नानाख्यं कर्म करिष्ये ओम तदादो मलापकर्षण स्नाने विनियोगः ओम सहनावतु सहनो भुनक्तो सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्मा विद्विषावहै ओम शांति शांति शांतिः ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः श्रीरङ्गे स्वस्तवादिन्दस्मोदे दशेमदेवहितेनदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम शांति शांति शांतिः ओम आपो इष्टामयो गोस्तानो ऊर्जेतु धातुना महेरणाय रक्षसे यो वश्यवत भुवनसस्तस्य भाजेते हनः उशतीरिगमातरः तस्मारङ्गमामो वायस्य क्षयाय जन्मथा आपो जनयथा चरः ओम कालभैरवेश्वर स्वामिने नमः
मलापकर्षण स्नानं समर्पयामि पंचामृताभिषेक स्नाने विनियोगः क्षीरे सोमाय मा सोमम् आवाहयामि दध्ने वाये मा वायुमावाहयामि घृते रवेन्मा रविम् आवाहयामि दध्न्या विश्वेभ्यो देवेभ्यो मधुने विश्वेभ्यो देवेभ्यो विश्वान् देवान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम शर्कया सवित्रेन्मा सवितारम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि महाभिषेक स्नाने विनियोगः ओम आप्याय सुगमे सोमृत्यम्भवाजस्य संगते ओम श्री कालभैरवेश्वर स्वामिने नमः क्षीरो स्नानं समर्पयामि क्षीरस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्यामि कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् क्षीरमला अथा दधि स्नाने विनियोगः ओम दधि क्रावणोकाशं विष्णु शस्त्रवादिनः सुरभिनो अभ्याकृत्वायोगं शिदाशदा दधि स्नानं समर्पयामि दधि स्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापय दधि स्नानं समर्पयामि दधि स्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् शुद्धोदकस्नानानन्तरेण घृतेन स्नापयिष्ये ओम शुक्रमसि तेजो देवो सवितोऽस्नापृथिव्येन पवित्रेण सूर्यस्पर्शिः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् मारण उच्चाटन स्तंभन मोहन आकर्षण विद्वेषण मंत्र यंत्र तंत्र विषचूर्ण प्रयोग भस्म प्रयोग नख प्रयोग जंभीर फल प्रयोग पुत्तलिका स्थापन आभिचारादि कृत्रिम उपद्रवशां तीर्थम शाकिनी डाकिनी भूत प्रेत पिशाचादि कंकालान् समस्त दुरितोपद्रव निवृत्ति पूर्वक सदारोग्य प्राप्त्यर्थम अपमृत्यो काल मृत्यो ध्रुव मृत्यो पैशाचिक मृत्यो व्याळ मृत्यो क्षुद्र मृत्यो महामृत्यु दोष पीडा परिहारार्थम अग्निभय राजभय चोरभय सर्पभयादि समस्त भय निवारणार्थम अस्मिन् रामेश्वर क्षेत्रे स्थित श्री कालभैरवेश्वर अनुग्रहेण ग्रहे अलक्ष्मी निवारणार्थम महालक्ष्म्याः स्थैर्यता शुभता सिद्ध्यर्थम धन कनक वस्तु वाहन पुत्र पौत्रादि अष्टैश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम संकल्पित भक्त जना ग्रहे स्थिता समस्त दुरित दोष स्थल दोष निवृत्त्यर्थम उत्तरोत्तराभिवृद्ध्यर्थे यावशक्ति यथा भक्ति यथा ज्ञानेन अस्मिन् अष्टम्यातिथौ या कालभैरवेश्वर प्रीत्यर्थे महाभिषेक पूर्वक पंचामृताभिषेक स्नान पूर्वक यावशक्ति कालभैरव होमाख्यांगतया विहिते महागणपति पूजाराधना रुद्राभिषेकाख्यं कर्म करिष्ये ब्राह्मण मुखेन कारयिष्ये या हस्ते दूर्वाक्षतां गृहीत्वा श्रीमन्महागणपति प्रार्थनं च करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत न शृण्वन्नोतिभिः सेदसादनं निर्विघ्नमहागणपतये नमः मनसोद्दिष्ट प्रार्थनां समर्पयामि ओम कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाशतः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणा सुतः कुक्षो सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धराः ऋग्वेदो तैजर्वेद सामवेदो सर्वणः अंगे चैता सर्वे कलशं समाशताः अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिगिरी दुरा आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रा सरितस्तीर्थानि जलदानदाः गंगे जमुने चैवा गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गंगाद्या भागीरथ्ये नमः अस्मिन् कलशमध्ये सुप्रतिष्ठितम् अस्तु ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवः
भस्वत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ भस्वत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् कलशतलं दशगायत्र्याभिमन्त्र्या सितमग्रषण्णां शुक्लवर्णां त्रिनेत्रां करतुतकलशोद्यत्वत्फलाभित्यभित्तां विधिहरिरूपां सेतुकोटिरजूडां वसितसिततुकूलां जाह्नवीं तां नमामि कलशदेवताभ्यो नमः जलगन्धादिपचार पूजां समर्पयामि ओम यो वेदातो स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रगतिलीनस्य यः परसमहेश्वरः स ब्रह्म स शिवः स ऋषेन्द्र स्वक्षर परमसुराट उत्तरतः चण्डेश्वराय नमः इति विसर्जयेत् ओम आपोष्टामयोपवसानो साधनामहेरणाय जिक्षसे शिवतमोस्तस्य भाजयते हनः उषतेरिव मातरः तस्मारङ्गमामो शिक्षाय जन्मथा आपो जनयथा चनः ओम उद्यत्पत्रफलाचिरं प्रविलद्रम्भाभिरालङ्कृते सम्पादे कदले साधुटुमे सर्वत्र संवेष्टितं द्वारे श्यामरसम्भ्रमद्दमकरोतं चिद्वितानानुतं युक्तं पुष्पफलैरलङ्कृतवतो ध्यायेन्महामण्डपं यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवादिभ्यो नमः मंडपास देवताभ्यो नमः जलगन्धादिपचार पूजां समर्पयामि पूर्वद्वादशेन नमः दात्रेन नमः दक्षिणद्वादशेन नमः झण्डाय नमः पश्चिमद्वादशेन नमः जयाय नमः उत्तरद्वादशेन नमः शङ्करदेव नमः पुष्पदेव नमः द्वारपाल पूजां समर्पयामि पीठ पूजां कृष्ये आधाशक्तिर् नमः मूलवृत्ते नमः नमताय नमः कूर्माय नमः पृथिव्ये नमः सुदानमाय नमः दीपाय नमः ध्यानाय नमः कल्पाद्भ्यो नमः मणिमण्डपाय नमः स्वर्णवेदिकाय नमः श्वेतच्छत्राय नमः धवलचामराय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः ऐश्वर्याय नमः मज्ञानाय नमः वैराग्याय नमः अन्धकन्दाय नमः संविन्नालाय नमः त्वत्प्लातकपद्माय नमः प्रकृतिमय पत्रेभ्यो नमः विकारमकेसरेभ्यो नमः पंचाशत्रबीजाढ्य सर्वतत्त्वस्वरूपाय कर्णिकाय नमः अर्कमण्डलाय तपद्वाशिलात्मने नमः सोममण्डलाय कामप्रद षोडशकलात्मने नमः वन्द्यमण्डलाय धर्मप्रदशकलात्मने नमः सत्त्वाय नमः रहस्ये नमः तमसे नमः मायाय नमः विद्युन्त्रात्मने नमः मम परमात्मने नमः ह्रीं ज्ञानात्मने नमः पीठपूजां समर्पयामि नमः शक्तिपूजां करिष्ये ओम वामाय नमः ज्येष्ठाय नमः रौद्रे नमः काल्ये नमः कलविकर्णे नमः बलविकर्णे नमः बलप्रमथिन्ये नमः सर्वभूतवन्दे नमः मनोन्मन्ये नमः नमः शक्तिपूजां समर्पयामि ओम नमो भगवते सकलगुणात्मक शक्तियुक्ताय अनन्ताय योगाय योगपद्मपीठात्मने नमः ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः स्वर्णपीठं कल्पयामि ओम ब्रह्म ऋषिः गायत्री छन्दः कालभैरवेश्वरो देवता ऐं बीजं ह्रीं शक्ते क्लूं कीलकं ह्राम् इत्यादि न्यासः ओम रक्तज्वालजटाधरं त्रिनयनं रक्तांगतेजोमयं हस्ते दण्डकपालपात्रदधर्तं एकैकरक्षाकरं भीमं कुक्कुरवाहनं भयहरं आनन्दकोलाहलं भूतप्रेतपिशाचनाशनकरं वन्दे महाभैरवम् ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरव प्रचोदयात् ओम श्री कालभैरवेश्वर स्वामिने नमः अस्मिन् बिंब मध्ये भुवावायामि भूस्वः कालभैरवेश्वर स्वामिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितो वा संस्थापितो वा सद्धितो वा सुनिर्धो वा सम्मुखे गणो वा सुप्रसन्नो भव क्षमस्व सानिध्यं कुरु ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् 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 ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः इत्यर्घ्यं दत्वा ओम श्री कालभैरवेश्वराय नमः यावशक्ति पंचामृताभिषेक स्नान पूर्वक रुद्राभिषेक महाभिषेक स्नानाख्यम कर्म करिष्ये ओम तदादो मलापकर्षण स्नाने विनियोगः ओम सहनावतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्मा विद्विषावहै ओम शांति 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 ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः श्रीरङ्गे
दशेमदेव हितैनवायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ आपो इष्टामयो गोस्तानो ऊर्जेतु धातुना महेरणाय चक्षसे यो वश्यवत भुवनसस्तस्य भाजेते हनः उशतीरिगमातरः तस्मारङ्गमामो वायस्य क्षयाय जन्मथा आपो जनयथा चरः ॐ कालभैरवेश्वर स्वामिने नमः मलापकर्षणस्नानं समर्पयामि पञ्चामृताभिषेकस्नाने विनियोगः क्षीरे सोमाय मा सोमम् आवाहयामि दध्ने वायेमा वायुमावाहयामि घृते रवेन्मा रविम् आवाहयामि दध्न्या विश्वेभ्यो देवेभ्यो मधुने विश्वेभ्यो देवेभ्यो विश्वान् देवान् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ शर्कया सवित्रेन्मा सवितारम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि महाभिषेकस्नाने विनियोगः ॐ आप्याय सुगमे सोमृष्टिम्भवावाजस्य संगते ॐ श्री कालभैरवेश्वर स्वामिने नमः क्षीरो स्नानं समर्पयामि क्षीरस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् क्षीरमला अथा दधि स्नाने विनियोगः ॐ दधि क्रावणोकाशं विष्णो शस्त्रवादिनः सुरभिनो कृत्स्नायोगं शिताशता दधि स्नानं समर्पयामि दधि स्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापय दधि स्नानं समर्पयामि दधि स्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् शुद्धोदकस्नानानन्तरेण घृतेन स्नापयिष्ये ॐ शुक्रमसि तेजो देवो सवितोऽस्नापृथिव्येन पवित्रेण सूर्यस्पर्शिः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् स्नापयिष्ये ॐ मधुवातारुतायते मधुक्षरं त्रिन्दवः माध्वेन सन्तोषदेः मधुनक्तमुतोषधि मधुमत्पार्थिवकुम्भजः मधुद्यौरस्तुनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाकुम्भस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानानन्तरेण शर्करया स्नापयिष्ये ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः फलोदकेन स्नापयिष्ये ॐ याः फलिनीर्याः फला पुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पतिपुरोतास्तानो भुञ्जन्त्वगुम्मसः ॐ फलोदकस्नानं समर्पयामि फलोदकस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ॐ फलोदकस्नानं समर्पयामि ॐ कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् ॐ श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः पुष्पोदकेन स्नापयिष्ये ॐ पुष्पावते पशुवते फलिनीर फला उत अश्वा इव सजित्वरे वीरुदः पारैष्णवः पुष्पोदकस्नानं समर्पयामि अथ महाभिषेकस्नाने विनियोगः ॐ इदा देवो मनुर्यज्ञे बृहस्पतिरुक्षावदान्तिकं सद्विश्वे देवा
सोक्तवाच पृथिवीमा परमामाहि गुंसे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवतीं देवेभ्यो वाचमुद्यासकम् शुश्रूषेण्या मनुष्येभ्यः देवा वन्दुषोपाये पितरो न वदन्तो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमस्ते रुद्रबन्धवतो दशवे नमः नमस्ते सुन्दरे बाहुभ्यामुतते नमः यात शिवतमा शिवं बभूवते नमः शिवाशरव्या यातवतया नो रुद्रमणया याते रुद्रशिवा तनो रघोरा पापकाशिनी तया नस्तनो वाशन्तमया गिरिशन्ता पिताकशे यामिषुं गिरिशन्तास्ते विपर्षत्तवे शिवाङ्गिरित्रतां कुर्मायिगुंसे पुरुषं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदावसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुं समदा असत अद्यवोतदिवक्ता प्रथमो देव्योऽभिषक अहिगुष्य सर्वां जम्भयं सर्वाच्चयातु धान्यः असौ यस्ताम्रोतपभ्रुष्टुमङ्गलः ये ते मागुं रुद्राभितो दिक्षुश्रिता सहस्ररो वैशाखुं हेड एमहे असौ वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नुतहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो वड्यादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीरुते अथो ये अस्य स्वारोहं तेभ्यो करुं नमः प्रपञ्चरन्वस्तुपयोरात्म्योज्जां यास्यते हस्तैषवः पराता भगवोप अवदत्यदनुस्वगं सहस्राक्षते सुते निशीशल्यारामुखा शिवो न सुमना भवा विद्यन्तनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुं उत अनेशन्नस्ते शव आपुरसि निषङ्गतिः याते त्रिमीरुत्तमहस्ते बभूवते धनुहोते अस्मान् विश्वसत्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते स्वायुधाय नाथताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान्वनुत्तु विश्वतः अथो येषु दिस्तवारे अस्मन्निधेहितं श्रीशम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे श्रीनाथेशान्यपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिन्द्राय श्रीदेवते पथेनां पतये नमो नमः बुभ्रुषाय व्यासेनानां पतये नमो नमः हरिकेशाय उपविष्टने पुष्टानां पतये नमो नमः भुवस्ते हेते जगतां पतये नमो नमः रुद्राय साविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायाहं च यवनानां पतये नमो नमः रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमः मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भुवन्ते वारिवस्पदाय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दे ते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवेताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याघ्रीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने सेनानां पतये नमो नमः निषङ्गिणे श्रीमते तस्कराणां पतये नमो नमः वंचते परिवंचते सायोनां पतये नमो नमः निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः स्त्रिकाविभ्यो अधिकाकुम्भभ्यो स्नुष्टतां पतये नमो नमः सिमद्भ्यो रक्तञ्चरद्भ्यो प्रकुम्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय पुरञ्चानां पतये नमो नमः ईशमद्भ्यो धन्वायुभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रदेशानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसर्जद्भ्यश्च वो नमो नमः तेभ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नमः आसेनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्च वो नमो नमः श्रेष्ठद्भ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गुणाभित्रगमतिभ्यश्च वो नमो नमः वित्तेभ्यो गतपतिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यो वातपतिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथगारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुण्यस्तेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः शकद्भ्यो धन्वकद्भ्यश्च वो नमो नमः मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः शभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमः नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युत्सकेशाय च नमः सहस्राक्षाय च
शतधन्वने च नमो गिरिशाय च विष्टाय च नमो मीष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो भवते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धुने च नमो अग्रयाय च प्रथमाय च नमः आचवे च आजराय च नमः शीघ्रियाय च शीघ्राय च नमः ऊर्ध्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वितीयाय च नमः ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमः मध्यमाय च अपकल्पाय च नमः जगन्याय च बुद्धियाय च नमः स्वभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमः वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आश्वेनाय च आश्वताय च नमः शूराय च विन्दते च नमः वर्मिणे च वरोधने च नमः बिल्मिने च कवचने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमः दुन्दभ्याय च हनम्याय च नमः दष्टमे च प्रमुषाय च नमः धूताय च प्रहिताय च नमः निषङ्गिने च श्रुतिमते च नमः तीक्ष्णे च वेचायुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च लेप्याय च नमः सूद्याय च रस्याय च नमो नाब्द्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमः वर्षाय च च नमः मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च रप्याय च नमः वात्याय च रेश्म्याय च नमः वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रेवधाय च दूरेवधाय च नमो हंत्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थाय च मूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रकरणाय च उत्तरणाय च नमः आचार्याय च लाद्याय च षष्ट्याय च धेन्याय च नमः श्रीकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः किंशिलाय च क्षयणाय च नमः कवर्धिने च पुलस्तये च नमः गोष्ठ्याय च गत्याय च नमः कल्पाय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमः हृदयाय च निवेश्याय च नमः पाग्न्यव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमः लोप्याय च लप्याय च नमः ऊर्याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमः उपक्रमाणाय च विघ्नते च नमः अख्यते च प्रख्यते च नमः वक्किरिकेभ्यो देवानागुम्भवेभ्यो नमः विक्षेणकेभ्यो नमः विचिन्वत्केभ्यो नमः आंध्रहेभ्यो नमः आनेवत्केभ्यः द्रापे अंधस्पते दरिद्रम्येव भवेत येषां पुरुषाणामेषां पुषो नमाभ्यर्मारोमो येषां किञ्चनाममत याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः वेदते शिवा रुद्रस्य वेदते तया नो मृदेवसे इमागुं रुद्राय तवसे कवर्धने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नक्षमसत्युपदे जनष्पदे विश्वं पुष्टग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रातनो मेत्कृते क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छन् जयाशमनदाय जय पिता तदश्यामतो रुद्रप्रणीतो मानो भान्तमतमानोर्भकं मानोक्षं तमुतमानुक्षितं मानो वदे पितरं मोदमातरं प्रियामानः सुरवो रुद्रवेशः मानस्तोके दनये मानहायिषमानो गोजमानो श्वेषुरेशः धीरान्मानो रुद्रभामितोवधीर विश्वन्तो रमसा विदेवते आरात्ते गोघ्नोतमोर्षिग्ने क्षेत्रीराय सुन्दमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिदेव ब्रूहिदा च नश्यर्म यच्छद्विवराः स्वेश्रुतं गर्तसदैवानं मृगन्न भीमोपहत्नुमुग्रं मृडाजरित्रे रुद्रस्तवानोऽन्यं ते अस्मन्योपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वणक्तुपरित्वेषस्वधर्मतिरखायो अवस्थिरामखवद्भ्यस्तनुष्वमेध्वस्तोकायतनयाय मया नीरुष्टमशिवतमशिवो न सुवनाभा परमे वृक्षाय धन्यताय कप्तिं वसानाचर्पिनागं बिभ्रदागहे विकिरितविलोहित नमस्ते स्थभगवः यास्ते सहस्रगुं हेतयोर्न्यमस्वन्योपन्तुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवो सवहेतयः तासामेषा रोमगो पराचीनामका कृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रारिगोम्याः तेषागुं सहस्रयोजने वधन्वाय जन्मसे अस्मिन् मात्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधे नीलग्रीवाशतिकण्ठा शर्वाधाक्षमातुराः नीलग्रीवाशतिकण्ठादिमकं रुद्रापश्रिताः ये वृक्षेषु रक्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयोऽभिषकासकवर्धिनः ये अन्येषु विद्यन्ते पात्रेषु विभूतोजनाः ये पथाम्बुधरक्षये लभसा विविधः ये तीर्थान्वितरं तिस्रकावन्तो शङ्गिनः या एतावन्तश्च भूयागं दश दिशो रुद्रावितस्तरे
शेषाकुं सहस्रयोजने वसन्वा तन्वसे नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याये अंतरिक्षे ये दिवेशावन्नं वातो वर्षमशवत्रेभ्यो दश प्राचेतस दक्षिणादश प्रचेतेतशोदे चेतशोद्वात्रेभ्यो नमस्ते न मृडयं तुदयं कृष्णाय च नोद्वेष्टितं भोजं भेदामहे ओम नमः शिवाय ओम नमो नारायणाय त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव वन्धनामृत्योर्मुक्षेमामृतात् एते सहस्रमयुतं पाशामृत्योमर्चायहं तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् यजामहे मृत्यवे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्यवे स्वाहा सदा शिवोम ओम शंच मे वयश्च मे प्रियंच मे नुकामश्च मे गोमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे पुषोश्च मे श्रीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे देवातश्च मे दीर्घायत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुखञ्च मे शैरञ्च मे शोषाच मे सुधिरञ्च मे ओम इदा देवोर्मुनिर्यज्ञे बृहस्पतिरुद्धावतारिणं सद्विश्वे देवा सोक्तवादप्रतिमा धर्मावाहिं श्रेर्मधुमनुष्य मधुजनुष्य मधुवक्ष्यान मधुवनुष्य मधुदेन्द्रेभ्यो वाचमुद्यातं शुश्रूषेण्या मनुष्य दत्तम्मा देवां शोभाय विदोर्वन्तु ओम शान्तिः ओम तच्छयो रावणे महे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्जं जगातभे शरम् तन्नो तुद्धिपदे शङ्खचतुष्पदे ओम शान्तिः ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः महाभिषेकस्नानं समर्पयामि ओम श्री कालभैरवेश्वराय नमः महाभिषेकस्नानानन्तरेण महामङ्गलनीराजयिष्ये ओम ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् ओम श्री कालभैरवेश्वरा स्नापयिष्ये ओम मधुवातारुतायते मधुक्षरं त्रिन्दवः माध्वेन सन्तोषते मधुनक्तमुतोषते मधुमत्पार्थिवकुं रजः मधुद्यौरस्तुनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाकुम्भस्तु सूर्यः माद्वीर्घावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानानन्तरेण शर्करया स्नापयिष्ये ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः फलोदकेन स्नापयिष्ये ओम या फलिनीर्या अपला पुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पति पुरोतास्तानो भुञ्चन्त्वगुम्मसः ओम फलोदकस्नानं समर्पयामि फलोदकस्नानानन्तरेण शुद्धोदकेन स्नापयिष्ये ओम फलोदकस्नानं समर्पयामि ओम कालकालाय विद्महे कालातीताय धीमहि तन्नः कालभैरवः प्रचोदयात् ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः पुष्पोदकेन स्नापयिष्ये ओम पुष्पावते पशुवते फलिनील फला उत अश्वा इव सजित्वरे वीरुदः पारैष्णवः पुष्पोदकस्नानं समर्पयामि अथ महाभिषेकस्नाने विनियोगः ओम इदा देवो मनुर्यज्ञे बृहस्पतिरुद्धावदान्तिकं सद्विश्वे देवा
सोक्तवाच पृथिवी मातरमाहि गुंसे मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुवतीं देवेभ्यो वाचमुद्यासकम् शुश्रूषेण्या मनुष्येभ्यः देवा वन्दुषोपाये पितरो नमन्तो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमस्ते रुद्रवन्नवतो दशवे नमः नमस्ते सुन्दरे बाहुभ्यामुतते नमः यात शिष्यवतमा शिवं बभूवते नमः शिवाशरव्या यातवतया नो रुद्रमणया याते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया न स्तनुवाशन्तमया गिरिशन्ता पिताकशेः यामिषुं गिरिशन्तास्ते विपर्षत्तवे शिवाङ्गिरित्रतां कुर्माहिगुंसे पुरुषं जगत शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदावसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मगुं समदा असत अद्यवोतदिवक्ता प्रथमो देव्योऽभिषक अहिगुश्च सर्वां जम्भयं सर्वाच्चयातु धान्यः असौ यस्ताम्रोतबभ्रुष्मङ्गलः ये ते मागुं रुद्राभितो दिक्षुश्रिता सहस्रतो वैशाखुं हेड एमहे असौव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपादृशन्नदृशन्नुतहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो वड्यादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुते अथो ये अस्य स्वारोहं तेभ्यो कर्णमः प्रपञ्चन्वस्तु पयोरात्म्योज्जाम्याश्यते शैशवः पराता भगवोप अवदत्यदनुस्वगं सहस्राक्षते सुते निशीशल्यारामुका शिवो न सुमना भवा विद्यन्तनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुं उता अनेशन्नस्ते शव आपुरसि निशङ्गतिः याते त्रिमीडुत्तमास्ते बभूवते नुहोते आस्मान् विश्वसत्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते स्वायुधाय नासताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते नो हेतिरस्मान्वनत्तु विश्वतः अथो येषु दिस्तवारे अस्मन्निधे हितं शेषम्भवे नमः नमस्तेऽस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय शङ्कराय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे श्रीनाथेशान्यपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिशेवते पथेनां पतये नमो नमः बभ्रुषाय व्यासुरेन्नानां पतये नमो नमः हरिकेशाय पवित्रे पुष्टानां पतये नमो नमः भुवस्ते हेते जगतां पतये नमो नमः रुद्राय साविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायाहं च यवनानां पतये नमो नमः रोहिताय सपतये रक्षाणां पतये नमो नमः मन्त्रणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः भुवन्ते वारिवस्पदाय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय कन्दे ते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवेताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिने सेनानां पतये नमो नमः निषङ्गिने श्रीमते तस्कराणां पतये नमो नमः वंचते परिवंचते सायोनां पतये नमो नमः निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सृगाविभ्यो अधिकाकुम्भभ्यो स्नुष्टतां पतये नमो नमः सिमद्भ्यो रक्तञ्चरद्भ्यो प्रकुम्तानां पतये नमो नमः उष्णीषिणे गिरिचराय कुरुञ्चानां पतये नमो नमः ईशमद्भ्यो धन्वायुभ्यो नमो नमः आतन्वानेभ्यो प्रदेशानेभ्यो नमो नमः आयच्छद्भ्यो विसर्जभ्यश्च वो नमो नमः तेभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसेनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जागृभ्यश्च वो नमो नमः श्रेष्ठभ्यो दावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गुणाभित्रगमतिभ्यश्च वो नमो नमः वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमः व्रातेभ्यो वातपतिभ्यश्च वो नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमः रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथगारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुण्यस्तेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः शकद्भ्यो धन्वकद्भ्यश्च वो नमो नमः मृगयभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः शभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमः नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युत्सकेशाय च नमः सहस्राक्षाय च
शतधन्वने च नमो गिरिशाय च विष्टाय च नमो मीष्टमाय च सुमते च नमो ऋस्वाय च वामनाय च नमो भवते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्रयाय च प्रथमाय च नमः आचवे च आजराय च नमः शीघ्राय च शीघ्राय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वितीयाय च नमः ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमः मध्यमाय च अपकल्पाय च नमः जगन्याय च बुद्धियाय च नमः स्वभ्याय च प्रसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो उर्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमः वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आदिशेनाय च आशुर्धाय च नमः शूराय च विन्दते च नमः वर्मिणे च वरोधने च नमः बिल्मिने च कवचने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमः दुन्दुभ्याय च हनम्याय च नमः दृष्टवे च प्रमुषाय च नमः धूताय च प्रहिताय च नमः निषङ्गिने च श्रुतिमते च नमः तीक्ष्णे च वेचायुधने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च लेप्याय च नमः सूद्याय च रस्याय च नमो नाब्द्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमः वर्षाय च नमः मेघ्याय च विद्युत्याय च नमः इन्द्रियाय च रप्याय च नमः वात्याय च रेश्म्याय च नमः वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपते च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हंत्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थाय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रकरणाय च उत्तरणाय च नमः आचार्याय च लाद्याय च नमः षष्ट्याय च धेन्याय च नमः श्रीकत्याय च प्रवाह्याय च नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः किंशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमः गोष्ट्याय च गत्याय च नमः कल्पाय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमः हृदयाय च निवेश्याय च नमः पाग्व्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णसद्याय च नमः उपक्रमाणाय च विघ्नते च नमः अख्यते च प्रख्यते च नमः किरिकेभ्यो देवानागुम्भवेभ्यो नमः विक्षेणकेभ्यो नमः विचिन्वत्केभ्यो नमः आंध्रहेभ्यो नमः आनेवत्केभ्यः द्रापे अंधस्पते दरिद्रन्येव भवेत येषां पुरुषाणामेषां पुषो नमाभ्यर्मा रोमो येषां किञ्चनामवत याते रुद्रशिवा तनो शिवा विश्वाः वेदते शिवा रुद्रस्य वेदते तया नो मृदेवसे इमागुं रुद्राय तवसे कवर्धने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नक्षमसद्विपदे जनस्पदे विश्वं पुष्टग्रामे अस्मिन्ननातुरं मृडानो रुद्रातनो मेद्गते क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छं जयोशमनदाय च पिता तदश्यामतो रुद्रप्रणीतो मानो भान्तमतमानोर्भकं मानोक्षं तमुतमानुक्षितं मानो वदे पितरं मोदमातरं प्रियामानसुरवो रुद्रवेशः मानस्तोके दनये मानायुषमानो गोजमानो श्वेशुरेशः धीरान्मानो रुद्रभामितो वदेह विश्वं तोरमसा विदेवते आरात्ते गोघ्नोतपूर्षिग्ने क्षेत्रीराय सुन्दमस्मेते अस्तु रक्षा च नो अधिदेव ब्रूहिदा च नश्यमयच्छद्विवराः स्वेश्रुतं गर्तसदैवानं मृगन्न भीमोपहत्नुमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानोऽन्यं ते अस्मन्नेव पन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्गुणक्तु परित्वेषस्तुर्मतिरखायो अवस्थिरामकवद्भ्यस्तनुष्वमीड्वस्तोकाय तनयाय नीरुष्टमुशिवतमशिवो न सुवनाभव परमे वृक्षाय संनिधाय कप्तिं वसानादर्पिनागं बिभ्रदागहे विकिरितविलोहित नमस्ते भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोर्न्यमस्वन्यबन्धुताः सहस्राणि सहस्रदा बाहुवो सवहेतयः तासामेषा नो भगवः पराचीनां काकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रारिभूम्याः तेषागुं सहस्रयोजने वधन्वाय जन्मते अस्मिन्मात्यर्णवेऽन्तरिक्षे भवाधे नीलग्रीवाशितिकण्ठाः शर्वासाक्षमातुराः नीलग्रीवाशितिकण्ठादिमकं रुद्रापश्रिताः ये वृक्षेषु रक्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयोऽभिषकासकवर्धिनः ये अन्येषु विद्यन्ते पात्रेषु विभूतोजनाः ये पथाम्बुधरक्षैलवसा विविधः ये तीर्थान्वितरं तिस्रकावन्तो निषङ्गिणः या एतावन्तश्च भूयागुं दशदिशो रुद्रावितस्तिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वा तन्वसे नमो रुद्रे
वत्रेभ्यो ये पृथिव्याय अंतरिक्षे ये निवेशावन्नं वातो वर्षमशवत्रेभ्यो दश प्राचेतस दक्षिणा दश प्रदेशेतशोदे चेतशोद्वात्रेभ्यो नमस्ते न मृडयं तुदयं कृष्णाय च नो द्वेष्टितं भोजं भेदामहे ओम नमः शिवाय ओम नमो नारायणाय त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेव बन्धनामृत्योर्मुक्षेमामृतात् एते सहस्रमहितं पाशामृत्योमर्त्यायहं तवे तान् यज्ञस्य मायया सर्वान् यजामहे मृत्यवे स्वाहा ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्यवे स्वाहा सदा शिवोम ओम शंच मे वयश्च मे प्रियंच मे नुकामश्च मे कामश्च मे गोमनश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे पुषोश्च मे धीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयश्च मे देवातश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे वयञ्च मे सुगञ्च मे शैरञ्च मे शोषाच मे सुदिनञ्च मे ओम इदादेव होर्मुनिर्यज्ञे बृहस्पतिरुद्धावतारिषद्विश्वे देवा सोक्तवादप्रतिमा कर्मावाहिं शेर्मधुमनुष्य मधुजनुष्य मधुवक्ष्यामि मधुवदिष्या मधुवदें देवेभ्यो वाचमुद्यातं शुश्रूषेर्या मनुष्य दत्तम्मा देवां शोभाय विदोर्वन्तु ओं शान्तिः ओम तच्छयो रावणेमः गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मादिभ्यः ऊर्जं जगातभे शरम् तन्नो तुद्धिपदे शङ्खपुष्पदे ओम शान्तिः ओम श्री कालभैरवेश्वर स्वामी देवताभ्यो नमः महाभिषेकस्नानं समर्पयामि ओम श्री कालभैरवेश्वराय नमः महाभिषेकस्नानानन्तेन महामङ्गलनीराजयिष्ये ओम ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् ओम श्री कालभैरव